का हो भैया। अरे बाटा तैयार। अरे आ रहल बाटे भोजपुरी के ग्लोबल स्टार। हाँ तो आपके हम बता दी कि भोजपुरी में तबाही और गर्दा और ट्रेंडिंग स्टार केसारी लाल यादव जी के एगो और नया गाना के अपडेट आप सबके ये वीडियो के माध्यम से मिले वाला बा। तो भैया आपके हम बता दी कि एक पहले केसारी लाल यादव जी के एक गाना आयल है भैया भोजपुरी बोले वाला, जौने गानवा के आप लोग बहुत ज़्यादा प्यार देली हैं और भैया एकदम तबाही और गर्दा मच गई है। तो वैसे ही कुछ नया धमाका सॉन्ग लेके आ रहल बाटे भैया केसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज़ में एकदम बवंडर मचावे खातिर, जौने गानवा के भैया है देख ले पोस्टरवा स्क्रीनिया पे अभी बतिए का बा। आपके वीडियो देखले के बाद पता चली कि अभी बतिए बा का मतलब का हो। और यह वीडियो में केसारी लाल यादव जी के साथ में डांस यानी कि वीडियो में फैट करते नजर आने वाली हैं भैया डिम्पल सिंह। वही डिम्पल सिंह है भोजपुरी में आजकल बहुत सारे विवादों में खड़ी हैं। तो भैया हो गानवा के राइटर हैं शैलेश राज यादव और गानवा में म्यूजिक देवे आने हैं भैया AB गुप्ता जी। तो का रउआ लोगन तैयार बानी? जी हाँ, काल है सुबह 7 बजे यानी कि 26 नवंबर के सुबह 7 बजे AB ट्यून यूट्यूब चैनल बा हो, वही पे गानवा लॉन्च करल जाई, जौने गानवा का टाइटल है अभी बतिए बा। तब हम खोल के ना बता सकीला कि का बतिए बा, वीडियो देखले के बाद ही आपके पता चली कि का बतिए बा। तो नया नया गाना का अपडेट पावे खातिर रउआ लोग बनल रही यही चैनलवा पे, और यही चैनलवा से हर दिन आप सभी के खातिर नया नया गाना का अपडेट लावे की कोशिश हम करत रहिला।